उषा ए, उषा। हाँ, मनीषा। ए, आड़े थी के? मैं कहूँ थी, थोड़े साग घाल लेने। आज तो सब्जी कोनी बनाई गई है। आए, तू तो थोड़ी लेट होगी, सारां ने रोटी खा ली, बस एक ए कटोरी रह रही है, अर वा मेरी सासू खावैगी उन्नै। ए, तेरी सासू का के है, वा तो लाल मिर्चा गेल भी खा लेगी। अर मेरे पै नै बिना सब्जी रोटी ना खाई जा। अर आज घर का काम थोड़ा घणा हो गया था, बिटोड़ा थेण लाग गी, जा तो कोनी टेम लाग गया नी। चलो ठीक सै, ले मैं घाल दूँ। ठीक सै। और आगे तै जै लेणा हो ना, टाइम तै आ जाया कर। कोई बात नहीं। आज की तो घाल, आगे की तो आगे देखी बरती जागी। ले, ढक के नै ले जाइए, कदे मेरी सासू राह में भिड़ जाए। ए, ठीक सै, आज मैं सांझ नै घिया के कोफ्ते बनाऊंगी अर तन्नै स्पेशल दे के जाऊंगी, तन्नै पसंद सै नै? हाँ, पसंद सै मन्नै तो। देखिए, कदे भूल जावै, याद करके दे के जाइए। ए, जै मेरे पै ना भी आया गया नै, तो मैं तेरे देवर नै भेज दूंगी, वो दे जाएगा। ठीक सै, तू इब जा, कदे मेरी सासू आण नै हो रही है। ठीक सै। आराम दी रह्या कर। आहो। ले, मेरा के जा है कटोरी में, लेगी तो लेगी। रोटी तो सूख, उतरण थोड़ी थी सूख के न्यू। उषा ए। हाँ माँ। क्यों? हाँ, के हो गया कि टूक अलझ गया? न्यू कहूँ थी, तड़के ही आलू उबालण लाग रही थी, के बात सब्जी बनाई कोनी, वे खराब भी ना हो जाएंगे? ए माँ, बनाई तो थी, फिर वा ममता दीदी आ गई, उसकै घाल दी मन्नै तो। बेबे, या तो आच्छी चिपू हो रही, घर में किम्मे बनता दिख दूंगा। एक्शन। बेबे, या तो आच्छी चिपू हो रही है, घर में किम्मे बनता देखो। आज या कटोरा ठा कै नै, घरां भी कोई सब्जी बणा कोनी, बेरा ए कोनी। ए माँ, इसी कोई बात कोनी, उसकै बुखार हो रहा था, नू बोली बेबे, दवाई लेणी सै मन्नै, सूखी रोटी कोन खाई जांदी मेरे पै, जाई तो मन्नै घाल दिया, मखा रोटी खा के दवाई ले लेगी और हो जाएगी ठीक है। मेरे गेल तो वा हो रही है, घर का जोगी जोगण अर बाहर का जोगी सिद्ध, दूसरे कै घाल दे, मन्नै सूखे टूक खाए सै। ए माँ, फिर दोबारा कह देंदी मैं कि मैं और दे देंदी बना के तन्नै। हाँ, अच्छा तो मैं वो कढ़ाई चढ़ाई राख आड़े सब्जी खातर, यो एक काम सै बस। ए माँ, वा कटोरी ठा कै आगी, फिर उसनै नाटूं, मेरे पै कोन नाट्या गया भर में। उसका तो रोज का काम सै, आज अपणै आगी, तड़कै उसकै रोशनी कै मांग ल्यावैगी, परसूं बाला कै, कोई सब्जी कोन बनावै ममता। माँ, तेरे तै मन्नै न्यू ए कह राखी है, तू टाइम तै रोटी खा लिया कर, क्यां नै तन्नै कहणा पड़ै रै। आए, यो के मतलब होया टाइम तै? तड़कै ही बना के धर दे सै, तड़कै ही पहली, मन्नै तो भूख कोन लागै, मन्नै तो आदत पड़ रही दोपहर रोटी खाण की, बता। ठीक सै माँ, जै या ए बात सै ना, तो बनांदे मैं तेरी न्यारी फ्रिज में टेक दिया करूंगी, जोड़ै बां जी करै ओड़ै बां रोटी खाया कर तू। ठीक सै, तेरे तै कहणा तो हूँ तो गलत ए सै, मानण तो तू आज कोनी। जो माणस जिसा बरतै है, उसके साथ उसा ए बरतेवा करणा चाहिए। ऐसी भूखी नीत की सै, तू मांगण चली जा, किमे चीज तन्नै दे दे तो। ए माँ, ठीक सै, मैं आगे ध्यान राख लूंगी। अर इब रोटी तो खा ली तन्नै, चा ल्या दूं के बना कर? हाँ, ले चाय ल्या दे, फेर एक बार घेर में जाके आऊंगी, फेर उन डांगरां नै छाया में बांध आऊंगी, पाणी पूणी प्या आऊंगी। मैं भी चालूं? ना, रहण दे। घर का। घर नै कोए आ लिकड़ै। ले, चा बना रखी सै के? हाँ, बस चढ़ा के तो आ रही हूँ मैं। देख, कदे वा लिकड़ जा। चढ़ा के आ रही सूं। अरे, मेरे ससुरे नै आड़े आड़े पत्थर क्यां के काटे हैं भाई? के हो गया? अरे, तू कड़ै जा रही थी? के हो गया? मैं वो सुखविंदर कै हाथ बुलावा भिजवाया था, म्हारी घेर में तै टुकड़ी ले चालांगे काटोड़ी। फिर मैं तो रोटी खाऊं थी। रोटी खाऊं थी? हाँ। मेरे तै पहलां खा ली तन्नै। भूख लग रही थी, खा ली। तेरा भला हो जे, आच्छी भरपेट लुगाई है। अरे, फिर किमे साग सब्जी बनाया होगा। एक काम कर, यो छोटनिया तो तू ले चाल, अर इसती मैं ले चालूं हूँ। वो आण लाग रहा है, वो बाथरूम में रह रहे हैं, थोड़ा ग्राउंड है, उसती लगा देगा, बाकी कमरे की बाद में लागेंगी। कोई बात कोनी, मेरे पै ना उठाइए, सिर पर धर अर ले जा। अर दूसरी बात, रसोई में लाल मिर्च धरी है कुंडी में, ठीक सै, ठोक लिए अपणा। अर मन्नै जाणा है ताई रोशनी कै सत्संग में। अरे एक बात, सच चाले कर रही है, जमा कसूती हरकतां है। कल गंठे लिया था 2 किलो, उनकी चटनी चाटनी बना लेंदी। ये लाल मिर्च खा खा के सब किमे बळण लग गया। मन्नै तो खा ली सब्जी गेल, अर तू खा लिए मिर्चा गेल। मेरा है ना खामखा दिमाग में भड़क मत करया कर। तो तू एकली एकली सब्जी खागी? और सारे गांव नै बुलाऊं सब्जी खातर भी? अरे मेरे खातर तो बना लेंदी। नू के कर रही है तू? एक हांडी में दो पेट है। मन्नै बनाई कोन्या। तो? ठीक सै, बनाऊं ए तो एक कटोरी तेरी कोन बनाऊं, मैं तो उसे धोरै तै ल्याई थी। अरे रे, तेरा भला हो जे रे, कितने दिन लोगां के बारणे हांडेगी तू ठाए कटोरी, ये अपणे घर नै भी चढ़ा लिया कर कदे तो डेगची। किमे कोन बिजली पड़दी, नू कह्या करैं, फ्री का माल जो मिलदा हो ना, हाँ। एक बार तो छळ्यां में बिक जाणा चाहिए, किमे कोन बिगड़दा। हाँ, तो फिर फ्री का मन्नै भी दुआओ। के दुआऊं तन्नै? तो जिस बात की जिक्र कर रही है, अरे मेरे खातर भी एक आधी फाड़ी फूड़ी छोड़ देंदी तू। कोई नी, तड़कै ल्याऊंगी ना, जिद दे दूंगी तन्नै। या ए नीत राखिए, तेरा जाथू काटण वाला हो रहा हूँ, अपणा घर नै ठीक, सांझ नै बणा ल्यूं सब्जी, बड़बड़ ना बाजे। जा है सत्संग में, नीत मांगण आले की, जा। मांगो और खाओ और अपणा सो जाओ। फेर इस बरगी मौज होया करै, ना तो घर तै लागै अर ना बणाणा पड़ै। एक बात था, यो सूट किसका दिया ही मैं, किन तेरे पे तो कोन था? यो उसका सुशीला का। रे, रे तेरा नाश जावै। सब किमे महंगा पहर रही है, एक लुगाई लुगाई मेरी रह रही है, मन्नै इसा ढंग लागा है, कोए दिन में या भी महंगी हो जाएगी। बकवास करण की जरूरत कोनी, एक तो तेरे घर का खर्चा बचाऊं अर ऊपर तै बकवास करण लाग रह्या है। ये देखिए, इतने खोले खोले पहरे हांडण लाग रही। तो फिर मैं क्या करूं, इनके ल्याके फेविक्विक चेप दे, साले के जमा टाइट हो जाएंगे ये। फेविक्विक चेप दे, बड़ा सुथरा बोलै है। नू कोनी कहंदा, चाल गेल दो सूट दुआ ल्याऊंगा। नू बता, हाथ तेरे दे रखे, पैर तेरे रहे, सही सलामत रही, तू मशीन अपणा घर ना धरी, कोए टाके लाई नहीं ले। बस, बड़बड़ बाजणा आवै है, जित जाणू जित किमे करै भी। तू जा, जा, तन्नै मेरा दिमाग खराब राखणा, नू माटी कूटैगी मेरी तो सारी उम्र। परसों वहाँ रिश्तेदार आए थे, साला दी चाह पीण जोगी कोनी, के बेरा कड़ै लिकड़गी ठा के पतीली। बस, हो गया। तेरे तो रोज रिश्तेदार आए रहेंगे, मैं रोज उन्हें चाह प्यांदी हांडी जाऊं आड़ै। मैं ना, बकवास करने की जरूरत नहीं है। जा वहां ना उती सुनील नै घाल दी मेरे कन्नै, तू तो किसे कर्म की कोनी, एकला कोन जावां ये। घाल दूंगी। घाल दूंगी। और घणा ना कुर्त्या में को ना लिकड़्या कर। कुर्त्या में को तो कोन लिकड़्या, तेरा मारूं ना चोटी में को बांगड़ है, तू आपे सीधी हो जा रे। सुणा, सारी हाण गोज में पीसा नहीं राख्या करदे। डट जा, बुलवा दिया। तन्नै न्यू बेरा सै, रपिये गिणूं सूं मैं सारी हाण। हाँ, इन्हें बरत्या ये तुमसे ले रहा है। अरे जी, दुकान में सामान आया होगा तो उसके रुपये देणे पड़ेंगे। इन्हें तो घर नै धर जा, दुकान में बतेरे राखै पीसे। हाँ, दुकान में बतेरे राखूं, ये दुकान के सैं। देख, पर ईमानदार हो तो। ले, पकड़, यो सै घर खर्चा। अरे, एक महीना को इसमें घर खर्चा चल जाएगा? के बात है, इसा के तू रोज पनीर बनाओगी? ना, मैं सब्जी ना ल्याऊं, ल्या के दे दियो और मैं तो बना दूंगी। मेरा बस की ना है बाहर जाणा। बाहर जाणा? ठीक, ये माँ ताईं दे दिए 1000 रुपये, न्यू कह ले माँ। माँ तै कोन देऊं, मेरे खर्चे खातर है ये तो। अरे तेरा खर्चा ना, दुकान पर तै तन्नै सूट ल्या दूं हूँ, साड़ी ल्या दूं हूँ, और तन्नै बता के चाहिए? अच्छा, बस एक सूट चाहिए है के लुगाई नै, घर में और कुछ भी चाहिए है? फिर सीधा सीधा न्यू कह दे ना, अक इस थोबड़े खातर ल्याऊंगी किमे लिपण नै। जब तन्नै अच्छा भला बेरा अक मन्नै क्रीम पाउडर चाहिए है, तो आपे दे दिया कर पीसे, मेरी मांगण की क्या जरूरत है? मेरे हिसाब से तू घणी सुथरी है, और करै तू बहम है, हैं? अरे तन्नै के जरूरत है घर का काम करणा, ठीक सै? अरे जड़ै एक बार ना उठा, चार बार नहा लिया कर, के पाणी का टोटा सै? मैं आगे सिंगार करणा तो टाले कर दूंगी, क्या जरूरी है? हाँ, तू तो न्यू सोचै है। जब ल्याए के ना देंदा किमे, तो क्यों करूंगी मैं? ओहो, तेज ना बोलै नै, ठीक है? अरे मिल जाएगा तन्नै। अरे ये 5000 रुपये दे दिए, ठीक है? अगले महीने तन्नै 7000 रुपये दे दूंगा बस। इनमें कुछ कोनी होंदा है, इनमें तो एक बार दुकान पर गई अर लागे। ठीक सै, जितना में होण है उतना बता दिए मन्नै, उतने रुपये मैं तेरा पे कर दूंगा। और बता। ठीक सै, मैं आज दुकान पर आवांगे सूट लेण। हाँ? है के? क्यों सोकण लाग रहा है? करवा दिया नाश। ठीक, माँ तो पड़ोसियां की छोरी ताईं का भी लिया होगी। और ये जमाई वार। सुदेश है? हाँ, सुनीता, राम राम। राम राम। ठीक सै के? हाँ, ठीक ठाक। अपणी सुणा जीजी। ठीक सूं मैं भी। किन्नै जाके आओ थी? हाँ, परे नै जाके आऊँ सूं मैं तो। के बात है? ना, मैं तन्नै ये पूछ ली। अच्छा। के बेरा मखा, थारा बहू तो हांडे जा है, तू भी अंडोरी होगी हो। म्हारा बहू हांडे जावै सै? और के तो। आए, म्हारी बहू की के बूझैगी? मन्नै तो वा ठा के न्यारी पटक राखी है। बात के होगी, मन्नै बात तो बता। ए बेबे, एक दिन भी इसा ना जांदा जिस दिन है ना कटोरा ठा के नै सब्जी मांगण ना आंदी। बेरा ना जमाए माड़ी नीत है उसकी तो। ए, बस बेबे, मन्नै तो है ना, न्यू टोक देवै है ना, मन्नै बहुत घणी शर्म आवै है। उसकी तो आदत लाचार हो रही है, वा है बेशरम बहू म्हारै। म्हारी ना मानती, म्हारे बस की सै कोनी वा। वा तो सर पर का खेल रही है कति दाऊं, अर छोरा नै समझती ए कोनी कुणसी बाड़ का बथुआ सै। न्यू तो दिखणे लाग रही सै, इतनी जबान लाग रही है गाड्डी, हैं? म्हारी बहू धोरै आया करै, एक आधी बार सुण्या करूं। अर कहूं न्यू कोनी, मखा सुदेश न्यू कह देगी, बहू आ जा है ना, तो या कुण सी आवै सै आड़ै। मैं मात ना भरूं उसकी, अर बेशक धार पर धर दे एक दिन ठा के ना, अर सुणा दे, वा तो रोज सेधैगी। जिसका घासा घाल के बैठ जा है ना, उस घर तै वा उठै कोनी। अर जीजी, बेशक कह, मेरी ओड़ तै उसनै कुछ भी कह, मैं उसकी उलाहणादार नहीं सूं। हाँ बेबे, सोच लिए, कदे तड़कै उलाहणे लेके आवै ना बहू की मेर में। मेरा जाणै जूत, मैं ना जाणती कुणसी बाड़ का बथुआ सै, अर ना उलाहणा लेके ना आऊं। अर तेरे घर नै जब मैं उलाहणा लेके आ जाऊं ना, तो उस दिन बेशक गुद्दी पकड़ लिए अर उन दोनों बाहण 100 बारी बतलावांगे, बाकी बहू का उलाहणा लेके नहीं आऊंगी मैं। ठीक सै बेबे, ये तो मैं जाणी अर वा जाणी। अर आवै भी जब सै वा घर नै, जब मैं ना हूँ बहू धोरै। आए, न्यू देखै ना, एक तो तेरे भी बहू सै अर मेरा वा घर घाला, उसने तो म्हारी कती नाक कटवा राखी सै। तो देख ले। कितना रोऊं मैं उसने। म्हारली नै देख ले, किते खड़ी भी दिखै सै के किसे कै धोरै स्यात खड़ी। बेबे, तेरी बहू नै संस्कार अच्छे मिल रहे हैं, अर म्हारी तो बेबे कती दाऊ सर पर का खेलगी, म्हारी नहीं मानती। तो जिद्दे तो कहूँ हूँ, ठीक सै, अर कह्या करै, सीख तो पत्थर नै भी पाड़ दे, थारी तो सही सी, तड़कै म्हारली भी इसी होगी, तो मन्नै तो मुश्किल हो जाएगी। तो तगाजा करके ना, अर एक तो उसनै घर नै उलाहणा दिया, अर एक अपनी बहू नै न्यू कह दे, बेबे मेरी गैर हाजरी में वा नहीं आणी चाहिए। वा न्यू कह दे, माँ, घरां आएड़ा का ना मान कोनी मारया करै सै, ज्यादा ना कहूँ मैं तो कुछ भी। हाँ, तू शर्म शर्म में मर जाइए, थारी या तो कर देवेगी अच्छी तरियां। ले कोई बात ना, मैं है ना न्यू ए कहूँ थी, उसकी सासू तै बात करूंगी मैं पहले, न्यू ए किमे ना कह्या करूं मैं, खामखा नै कह देगी तड़कै तू बेबे, मन्नै तो बता और बड्डी सै घर में फिर भी। देख बेबे, सर माथे पै, तन्नै कह दी अर मन्नै सुण ली, बाकी मन्नै हिम्मत नहीं बरी, तू कह दिए बेशक। ठीक सै बेबे सुदेश, न्यू ए कहूँ थी। हाँ। Our new ना सोचिए गुस्से में कहूँ, मैं तो अपनी करके कहूँ तन्नै। मैं तन्नै अच्छी तरियां जाणू, तू मन्नै जाणै, हैं? कदे अपने में शिकायत नहीं आई। वो बुढ़ी मरगी बेचारी, म्हारी मान बढ़ाई मारती मारती। ठीक। कदे ली हमने बुराई? ना। अर इन घोड़ियां का के करां? अर कोई आ जाया कर तू भी। जमा ए बेरा नी, इसी बिगानी होगी, जणा तो किमे लागदे कोनी हम तेरे। ए सुनीता, तेरे धोरै 100 बारी उठूं बैठूं, फिर बहुआं का घर में उठणा बैठणा ठीक कोनी जीजी। मैं सूं इबे जीऊं सूं, आ जाइए। कोई ना, बैठ के घरां बतलावांगे, एक बार हो समझ थोड़ी सी। अच्छा, जा तो जीजी। आँच भी कचड़ा गई बाबू। अरे क्या हो गया, क्यों भाजी भाज हो रहा है? क्या हो गया बाबू? अपनी दुकान में वो मजदूर था ना, हाँ। उसका हार्ट फेल हो गया। हाँ, हार्ट फेल हो गया? सारी मार्केट दुकान कै आगे इकट्ठी हुई। तो तू क्यों आ गया? तन्ने तो उठै रहना था। मैं उठै रह के के करूँ था? हैं? उठै? उसने तो घाल ले गया एम्बुलेंस में। अर दुकान कै आगे बस सारी मार्केट जुड़ी, मैं तो तड़ै कै लिकड़ के आया सुन के जमा ए। तड़ै कै लिकड़ के, तड़कै तेरा नाम लगा देंगे। न्यू कहेंगे इसकी दुकान पर काम करे था, अर इसने किमे न किमे करया होगा। देख, अच्छा बावला छोरा सै, जमा ए दिमाग कोनी। मन्ने के करया सै, मन्ने तो किमे कोनी करया, मैं तो गया ना जिद वो लंबे लंबे सांस लेण लाग रहा था, सारा पड़्या। तन्ने मन्ने बेरा सै अक तन्ने किमे कोनी करया। फिर और तो कह देंगे लोग, जलत बलत बहुत हो रही सै आजकल, जलण लाग रही है दुनिया। अक किस तरह इसकी टांग खेंचां, सुथरा काम चल रहा था, काम ने बिगाड़ के छोड़ देगा। तो इब के करूं, तो इब मैं उठै जा के, इब मन्ने तो देख जान दे, तू के जागा, मन्ने जाणा पड़ेगा, तेरे बस की बात कोनी। जाइए उठै अस्पताल में, वाड़ कोनी वो, ले गए थे ना ब्याणी। ब्याणी मैं संभालूंगा। अच्छा, कम तै कम उड़ै तै फोन फान कर दे यार, मैं आ जां यार, उठै रुका र। अच्छा, किसने कहा सावधान, ठीक सै, मेरा फोन भी उठै पड़ गया। फोन भी उठै, फोन ने भी गेरया। तड़क भड़क में किमे कोनी बेरा लाग्या मन्ने तो, के उठै के होया सै, के ना होया सै। तू भाज्या है ना, तो तेरा ही नाम लगावेंगे। अक वो कोनी, उसकी किमे न किमे कारस्तानी पाओगी। बाबू, किमे कारस्तानी कोनी, मेरी सुण, अर उठै हॉस्पिटल में जाणा है, उनके घर आले तै बात कर ली, तो सुथरी ढाल कदे बात बड्डी ना हो जाए। अरे, मैं तो सुथरी ढाले बात करूंगा, माणस आली बात करूंगा, पर तू के कर आया? तन्ने जमा ए कोनी सोची। तो सोचण का मैं न्यू कहूं सूं बाबू, कोई न्यू कह सै मिल्या ने। कोई तो न्यू कह था अक इसका बेरा कोनी किमे पड़ गया, कोई न्यू कह था इसका हार्ट फेल हो गया, कोई किमे बीमारी बता, मेरे तो हाथ पां फूल गए जमा। ते मैं न्यू कहूं सूं, ब्याह दिया, थ्या दिया, पण जमा बालक बरगा सै, अर कालजा इसा मोर बरगा जमा। हैं? बाबू, तू, मैं हाथ जोड़ के कहूं सूं, तू जा दिखा मन्ने तो, मैं तो सोड़ ओढ़ के सूं सूं भीतर, मन्ने लागे डर। तू जा भीतर, मैं जा सूं, मैं देखूंगा। किसे ने बताइए ना, अरे अगर ने। अरे मैं क्यां ने बताऊं था, ये छोरा भी सै ना, कोनी काम का, मन्ने जाणा पड़ेगा। उषा ए, उषा। कड़ै गई? हाँ, ममता। ए, मैं न्यू कहूं थी, तावली सी एक बार वो तू कोनी पहरया करै छापा सा का सूट, गोल जोली वाला। हाँ, हाँ। बेबे, वो दे ना, मन्ने गाम जा के आणा है। अच्छा, कोई ना, तू डट, मैं लेके आऊँ। ठीक सै, तौली ल्या। आई, के मांगण आ गई बे? ए चाची, के मांगण आऊं थी? अर उषा कड़ै गई, उषा? आड़े है। ना, न्यू तो तू आवै कोनी, मन्ने बेरा है। तन्ने नहाणा हो तो ताता पाणी म्हारै लेण आओगी, रोटी खाणी हो तो सब्जी लेण आओगी। ईब के, ये सूट क्यां खातर ल्याई है? ये अम्मा किते जावै है गाम, पहर के चली जाओगी। के बात, इब गाभे भी कोनी छोड़े के म्हारे, किते शर्म सै कोनी थोड़ी घणी थारै? ए काकी, देख, आपसी में आस पड़ोस में लेण देण तो होया ही करे है, हैं? अर बता के एक सूट की बात, आए पाछे धो के और प्रेस करके दे जाऊंगी चाची। ये खड़े टाइम कड़ै तै ल्याऊंगी मैं। आए, एक चीज की जरूरत हो ना तो भी साथ दिया करे, तू तो सब क्यां खातर चिप हो रही है म्हारै। आए माँ, क्यों धमकाण लाग रही? एक सूट की तो बात है, ले जाण दे। हाँ, सूट की बात है, तन्ने तो मुंह ला राखी सै, जिते तो खड़ी रह मुंह ठाई अड़ै, हैं? अर लत्ते किसे ने ना दिया कर आपके बावली। तो या कहण लाग रही धो के उल्टा दे जाऊंगी। क्यों दे जाएगी रे? देणा ए कोनी सूट, बता दी सै तन्नै। कदे भी सिर का लत्ता तन के लत्ते देणे नहीं चाहिए। या तो सही पे होती, मुंह उठा के जता दे है। ए काकी, एक बात तो है, तेरी बहू तो घणी अच्छी है, पर तेरी तो कती नीत डूबी पड़ी है। हाँ, सूट तो दे दूँ, तो नीत साबत थी मेरी, मैं तो डूबेड़ी ए ठीक सूं। ए ठीक सै, के एक सूट की मरोड़ दिखावे है, ले जा अपणे ने भीतर, मैं तो और किसे के ले आऊंगी। हाँ, मांग के लेण की आदत पड़ रही थमने तो। ए, ले जा। 24 घंटे भिखारियां के ढाळ डोले जागी, कदे लेके कटोरी, और धर दे भीतर इसने, कोई जरूरत ना है। और इसने घणी मुंह ना लगाया कर, मन्नै घरां नहीं दिखनी चाहिए आज पाछे। चाला पाड़ दिया, मैं एक सूट पर रोला करती है, बता। देख, इब भी उसकी बेरा हो सकता है। वो तो अब मैं पहले सोचूं थी, म्हारा खराब है, इसका और दो बार कानी बाती लगा के जागी ना, म्हारा घर में लड़ाई करवाओगी, एक दो और आगी, तो दाऊ घर पड़वा देगी म्हारा तो। ये आड़े सी चिट्टा लगा दे इनका, सही रहूंगी। अरे। हाँ माँ। लाग्या रे ये काम का है, हैं? तो? मन्नै एक बात बता बेटा। हाँ। मैं तेरी लुगाई नै कित कित तै रोऊं मैं? क्यों, इब के कर दिया? उसनै समझा कोनी सकता। अक न्यू न्यारा होया था, अक सरसंडी छोड़ दे, अर वा हांडी जा मांगती किसे किसे का, किस किस का उलाहणा ओटूं बेटा मैं? घणी बार कह ली मन्नै तो, वो ना मानती अगली। वा ना मानती। अर लुगाई हो के ना, अर तू मर्द हो के, बेटा तेरे में के कमी सै? अरे नौ हाथ का छोरा, सासू का मारै चार लात। अच्छा, उसकै चार लात लाग दे, वा मन्नै जोड़ा जेळ में फिट करवा देगी। तम भी राजी और वा भी राजी। अच्छा। मन्नै भीतर जेळ की रोटी कोनी खाणी। वो दाले तो बहुत डर लागे, मैं तो उरे अपना टाइम पास कर लूंगा। तो इतनी गुलामी भी ना बरत्या करते। थारा बाप था, डरते मूत्या करते उसके आगे। म्हारी के फाल पाट जावा उसके आगे, इतना डर था। अर एक तेरी लुगाई, गूठा मान लुगाई, वा बड़ में कोनी आमती तेरै। माँ, देख, मेरे पै इन बातां का कोई जवाब कोन्या है, ठीक सै? न्यू कहा करें, माणस का जिसा टेम हो ना, उसा ही काट लेणा चाहिए। मन्नै भी बेरा है कि लोगां के बारणा आगे जाओ मुंह ठा के नै, गलत बात सै, लेकिन करूं के, चारा कोन्या चालता मेरा। अरे बैग ठा के ना, अर एक काम करे, उसके घर नै भेज दे, उसके माँ बापां नै बुला के ना उन्नै खरी खरी सुणा दे। तेरे घर में क्यां की कमी थी बेटा, अर आज भी कमी कोनी। इस बात खातर मन्नै न्यारा करया था। वा माणस माणस के उलाहणे ल्यावै सै अर मेरे धोरै उलाहणे आवै सै। कित कित तै रोऊं मैं उसनै, हैं? इतनी भी उसमें अकल कोनी। बेहोदी वा किते की। अर बात सुण ले, इतनी ए बहुत सै, आगे उलाहणा नहीं आणा चाहिए। अर देख ले, मेरा दूध पी रहा है बेटा। हाँ, तो फिर माँ एक बात बता तू, यो चालान तमने काट्या होगा, मैं तो कदे ना गा थी देखण, तू दो बार देख के आई, आज बेटा इसकी मांग भर के आणी सै, आज फलाण करके आणी सै, आज सर पुलिस के आणा सै, बढ़िया सा बहू, बटुआ सी बहू, जितो तेरे भी वाह वाह कोनी ढूकी, अर इब तू लाग रही कोसण, मैं तो जमा कोल्हू का मैं जोड़ दिया तमने, ना तो नून जाण खातर ना नून। अरे, मैं उसके धोरै खाट घाल के बैठ्या करती कि किसे के भीतर बड़ के न देख्या जावे तो है। ये शिक्षा मन्नै दी है, अक तू घर घर जा मांगण है। तो मेरे की लाग रे कहण तमे। अरे, लुगाई तेरी सै, मेरी कोनी। मैं तो तन्नै कह सकूं हूँ, उसनै ना कह सकती मैं। वा लुगाई है, वो तो लोग बन रहा मेरा। वा लोग बन रहा है ना, तो एक काम कर ले, तेरा साला नै बुला, अर चाहे उसके बाप नै बुला, उसकी चुटली पकड़ के ना, है ना, उस लुगाई धोरै ले जाएंगी, जो मेरे घर नै उलाहणा लेके ना आई सै। या बता दी मन्नै। ठीक सै तो माँ, कोई बात कोनी, कर लेण दे मन्नै काम, ईंटां नै कासा कर ल्यूँ हूँ। उसका के भी बढ़िया होगा, लगा के काम के? लगा ल्यूँ, कह दूँ, कह दूँ। लगा लिया, डरी जावै सै, मुत्ती जा सै उसके आगे। तन्नै थपड़ाऊंगी घेर के ना। हाँ। कसर रह रही है थपड़ाने की, मार ल्यो। ये रांड ने तो दिमाग खराब कर दिया भाई। सुणै है के? क्या बढ़ रही है बेरा ने? हाँ, आगे के? आ तो गया, तू एक काम कर। के रही? अरे वो 2 लाख रुपये वो ल्या के दे। के रही, 5 लाख रुपये लागेंगे। इतने तने रुपये लाग्या करें सैं? इतने तने, छोरे नै इसा काम कर दिया, पाँच में सदै भी कोनी। ये तो जाण पिछाण थी, और लोगां ने मान ली बात, ना तो रुपये लागे 10-15 लाख रुपये, और अगले मानने तो मानने, ना कोनी मानने। इतने तने लाख रुपये लाग्या करें, हैं? 5 लाख भी थोड़े कोनी, घर भी की पंडा छूटेगा। आग लगे, छोरे की जान जा रही सै, तन्नै बेरा सै, माणस की कोई कीमत कोनी होंदी। कितने मांग ले और कोर्ट में चले गए तो बेरा ने कितना जुर्माना लग जा और कै रुपये भरने पड़ जा, जेल होगा न्यारी। जेल तो इब के कम हो रही सै, हैं? इतने रुपये कमांदी आणी कितने साल लाग जा सै? तू तो करे सब बावली बात, मेरी बात सुन, रुपये भी लाग गए और पुलिस की पिटाई होगा न्यारी। बता। इस टिंगर की के बुद्धि भ्रष्ट हो रही थी, बालक कोनी रह रह्या यो। होया तो हार्ट फेल, जब जिद्दे डॉक्टर ने बुला लेंदा ने, तो म्हारा सिर तो कोनी होना था यो। अरे डॉक्टर ने बुला लिया तो फिर रोला ए कोन था, हैं? यो तो उसने छोड़ के उसने अर भाज आया, नू कोन सोची, कम से कम तेरी दुकान पर काम करे से, उन्हें दिखा बलाई, कम से ठा ले जा अस्पताल में, तो नू तो हो जा लोग अक भाई दिखा बलाया से, इब इसका के कसूर से, हार्ट फेल हो जा तो। ईब नाम ला दिया अक इसने मार्या है अर मार के भाज गया। ईब तो कहवाएंगे, हैं? नू कहा अगर भाज जा ना, तो कमाई में आ जा आदमी। हाँ, तो इसने जम्मा ए कोन सोची, हैं? सोच ली इसने तो, इसी सोचा ना, ढूंढ का नासे कोनी और, बता। नास के, ये पीसे का तो खो हो गया। हाँ, और लोगों का हाथ पाँव जोड़ो, पाँव पकड़े से मत अगल्यां के, मखा भाई, म्हारे लाई गलती से, कोई बात कोनी, तम किम्मी को, चलो, वो तो मेरे कहे सुने तो मान गए, और ना मानैं तो के कर ले, यो टिंगर तो पावा जेल में, हैं, और आप आड़े बैठे रहा कबूतर की ढाल। और इलाज भी के था, हैं? इलाज कोनी, वो रपिये से, वो ल्या दे, मैं दे आऊं, पंडा छूट जा। ले, ले आऊं सूं। हाँ, ना तो जे उड़े घल दी बाहर कोन लावेगी। या भी से ना, मेरी वकील बन जा से, नू कोन जो काम से वो कर ल्यूं। काकी। हाँ। राम राम। राम राम। नू कहूं था, वो एक पैड़ी की जरूरत पड़गी, छेजी लाग रही ना अपने, ऊपरला पोर्शन पे गए आज। फिर मैं के करूँ तो? वो थारली पैड़ दे दो। हे भगवान, उस लुगाई ने पेंडा छोड़्या, तो तू आ गया मांगण ने। या मांगण की आदत छोड़ोगे कोनी? काकी, या तो पैड़ से, किराया दे देंगे 10 रुपये रोज का। किराए पे दुकान पे घणी मिले है, और तो लिया। माँ, घर आए माणस की नू बेइज्जती करया करे, और अपना किमे सामान है, बरतने खातर होगा, दे दे, उसका किमे घसे है? ए काकी, मेरी भाभी ने कितनी मेर आई से, पकड़ा दे वा पैड़, ना जाए तारो। अरे जात लेण ने सै खड़ा है, और तू घणी ना बोल्या कर बीच में, दादी बनी रहेगी। काकी मानूं हूँ, फिर वा सारी हाण चक्कर काटी जा है, लेकिन उसकी सोच उसके धोरै है। मैं तो उसने ही भतेरी समझाया करूँ, क्यों रोज रोज चक्कर काट्या करे, क्यों सेधे किसे ने। वो दिन आए गए आज, ताकि मन्ने भी किमे ना मिले। इतनी समझाओ ना, तो वा घर घर डक डक करदी हांडै ही कोनी। आए शिक्षा देणी आ। और कोनी पैड़ पाड़? कोनी। ठीक से तो काकी, कोई बात ना, गलती होगी, आ गया तो। पहले ये सोच लिया कर, गलती मांगनी पड़े पाछे। आए माँ, इसने के दान में देवेगी? दान में देण आली कौन सी बात से? चल मान ली तेरी बात, आपस पर ही मैंने चीज हो तो ले दे दिया करे, फिर इसका मतलब यो कोनी छड़ता में तार दे, घर का ले ले, ले सारा। माँ, पड़ोसी पड़ोसी का काम आया करे। तेरी बात मान ली, पड़ोसी पड़ोसी का काम आया करे, फिर नू भी नहीं, जूती काढ के अगले का बारणा ही बैठा रहे। उस रांड ते पंडा छुट्या तो यो खसम हो गया, जमा चिप्पू हो रहे से ये तो। ठीक सा माँ, थामने जुकर ठीक लागे ना, नू कर ल्यो। नू कर ल्यो। साची कहूँ, लागू हूँ भूंडी, बेकाम का दिमाग खराब कर दिया। अरे प्रदीप। हाँ भाई। अरे किस तरह मुंह लटका रहा है, के बात है? जा हूँ भाई। कित जा है? बेइज्जती करवा के घर ना जाऊंगा और कित जाऊंगा? सह जगह किते? किसने के कह दिया? काकी नू कह है, कोना भाई, आड़े किमे चीज ना मिले, थारा तो व्यवहार खराब है, 1 मिनट कोनी होने देते बा, उस तै पहलां खड़े हो जाओ। अरे वा बात तो ठीक से, फिर लेण के आया था, न्यू बता तू। पैड़ चाहिए थी, सुबह बजा रहे मिस्त्री आज, शायद छत मारनी है ना, तो पत्थर पाथर टेकांगे तो चौगरदन लगानी पड़ेगी। एक बात बताऊं तने, देख, जिस घर में होई चीज ने नाटे ने, उस बरगा बेहुदा आदमी कोनी होंदा। और एक जो बार बार खड़ा रहे, उस बरगा बेहुदा कोनी होंदा। इब तने न्यू बेरा से, उसने तेरी बहू ने, बोड़िया ने इसका जमा न्यू ले ले राख्या से, इब वा दे दो, इब वा चीज दे दो, इब वा चीज दे दो, इब साग बनाया तो वो घाल दो, और हमारा चीनी कोनी। व्यवहार तो भाई तेरी बहू ने खराब कर राख्या से। भाई, मैं मानूं इस बात ने, लेकिन इब के इलाज है? इब उसका मैं मारा पीटी कर दूंगा तो दिक्कत हो जाएगी। थारे बरगे भाई ने कहूं, यार, तू के गलत काम करने लग रहा है? भाई, मारा पिट्टी तै कोई सॉल्यूशन ना होया करे से, ठीक से? तड़के घरे उजड़ेगा, दो बातें उठेंगी। और बात सुन, पैड़ की जरूरत है ना तने? हाँ। मैं दे आऊंगा, फिर मुंह लटकाने की जरूरत ना से। फिर अपने घर ने संभाल के रखा कर, उसने समझाया कर यार, हैं? इतना टाइम तो तने मिलता भी होगा। भाई, मैं उसका बाबू ने बुलाऊंगा, इब देख लिया ना, पानी सिर तै ऊपर जा लिया, सुधीर और कना जा रहा था, इतनी भूंडी भूंडी सुनाई, इसका कोई हिसाब नहीं है। और सुनाऊंगा भाई, अगले का के खोट सा है, नु कह नहाण बड़ा बाथरूम में जित भी नु कह तत्ता पानी दियो थारा। म्हारा कोनी, बता भाई, मेरे तो सब किमे होंदे सुहांदे नुए पड़्या है। ठीक से, तू भड़क ना ले, और मैं एक पहुंचानी के दो? एक ए चाहिए भाई, तीन तो लिया रखी मैंने। कोई बात नहीं, वो अपना पाँच सात पड़ी से, ठीक से, दो पहुंचा आऊंगा, और काम पूरा होंदे अपनी उल्टी दे चाहिए भाई। ठीक है भाई। ठीक से। है मेरे यार, के छोटी छोटी बातां पे। अरे, जमाए। हाँ रे, वो प्रदीप है, पैड़ मांगण आया था, क्यां तै नाटगी उसने? आप भी मन्ने कहो, मैं तो खुद माँ ने समझाण लाग रही हूँ, लेकिन वा की चोखी सुणे जब ने। औखी सौखी सुन लेगी माँ तो, फिर तू ही नाटी होगी। अच्छी बात करण लाग रहे हो। के हो गया, हैं? माँ, न्यू कह्या करे हैं, घर में होएड़ी चीज ना, कोई बेहुदा माणस नाट्या करे है। जो वो पैड लेण आया था, तो कह दे, वो पड़ी ले जा भाई। उनका तो सब दिन का काम है, एक आधी चीज मांगण आओ तो भी दे दे, हैं? उसकी बहू सै, नहावेगी तो आड़ै आ जाएगी पाणी तत्ता लेण नै, रोटी खागी तो सब्जी आड़ै लेण आ जाएगी, हैं? के मतलब होया यो? माँ, उस भाई का व्यवहार खराब नहीं सै, वा लुगाई ऐसी सै, हैं? उस लुगाई नै समझा भी सकै सै वो, लुगाई ऐसी सै, तेरी लुगाई कोन जांदी किसे कै किमे मांगण नै। माँ, म्हारै भगवान नै दे राख्या सै, हम क्यों जावांगे किसे कै कटोरी ठा के मांगण? बेटी, नीत गैल बरकत होया करै सै, ठीक सै, उनकी नीत या है मांग के खाणा बस। माँ, किसी बात करे है, एक छोटी छोटी बात पे ना, बस तू तो न्यू कहण लाग जा, वो न्यू सै, वो न्यू सै, अर मानू सै, वा बस हो रही है, चिपकू हो रही सै वा तो। क्या ही कहे तो उसनै न्यू दिख जा, अर अपणा अपणा कोनी, सारा पड़ोस उसनै न्यू थूकै सै, अक इसनै तो कोई चीज दिख जाओ बस, वा तो कटोरी ठा के जिद्दे खड़ी हो सै, हैं? फिर अच्छी बात सै या कौन सी, हैं? अच्छी बात तो मैं भी कोनी। दो दिन अच्छी लाग्या करै न्यू। इब के करणा चाहिए? मैं तो कह आया प्रदीप ताईं, मैं कहा, "भाई, ये पैड मैं ठा के गेर आऊंगा।" अरे ठीक सै, ठा के देइए, तू घणा धर्मात्मा सै। माँ, बात धर्मात्मा की कोनी, ठीक सै। अरे अपणा न्यू है, पड़ोसी का पड़ोसी काम आवैगा ना, वो एक सहारा होया करै सै, हैं? अर तू चली जागी लुगाइयां की बातां पे। वही वो तन्नै बेरा के बोल्या, भाई बोल्या, "मेरे कन कोन समझाया, मैं तो इसका बाबू नै बुलाऊंगा।" जिद घर की बात रिश्तेदारियां तक चल ज्या सै, पाछै रह भी के जा है, हैं? सही कहा माँ। अरे ठीक सै, कोनी कहूँ मैं तो इब पाछै। अर झुंझळ मारी थी उस बहू तै, अर मैं तो छोरे तै और 70 सुणा दी, के करूँ? अगला आप समझा लेगा, आप इन भड़के के इस बात की, हैं? जे सारा बगड़ में तै वा मांग ल्यावै सै, जे तो थारा क्या लागे है? Our new कहा, थोड़ा में तो थोड़ा दे दे, तो घणा हो तो घणा दे दे। ठीक सै, कोन्या कहूँ इब पाछै, कह दिए प्रदीप नै, मन्नै मिलेगा तो मैं कह दूँ, भाई गलती होगी मेरे तै। कह दूंगा माँ। अर इब नै इन देखण आळां नै और समझा दे, ठीक भाई। देखो, सब के माटी के चूल्हे हों हैं, ठीक, इतना चिपकू भी नहीं होणा चाहिए। अक भाई घर नै किमे बणावै नहीं, पड़ोसियां की छाती फूकी जा। कोई छोटी सी चीज हो, सुई तै लेके नै साग सब्जी, अर ताता पाणी नहाण खातर बोल्या, थारै नहाण की साबण सै, शैम्पू सै, वो भी दे दो, वो भी दे दो, वो भी दे दो। माणस भाई तंग आ ले है, ठीक है। अर पड़ोसी का यो होया करै है, आंट भीड़ में, ठीक है, कदे 12-6 महीना में काम पड़ जा, वो काम लिकड़ जा, तो वो बहुत हो सै। Our new नहीं होया करै है, अक जमा ए एक बार में उठा उनका 20 चक्कर काटै, ये चीज भी, वो चीज भी, तो ऐसा नहीं करया करै हैं भाई। अर म्हारी माँ तो उस तै पहले ही चिड़ै थी, ठीक है। अरे, या तो उसनै देख के राजी कोनी। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय हरियाणवी।